हेलो। का भौजी का बात है? ठीक बा नंदू, उधर के का हाल चाल बा हो? चारों बढ़िया बा। बाहर हाल चाल का हो? अरे का बताई, हमार हाल चाल ठीक नहीं खे बतानी सुना। बतावा। कही दन दो सैया जी से, कही दन दो सैया जी से लई जाते गवनवा हो। कही दन दो सैया जी से लई जाते गवनवा हो। नैहर में उनके बिना, नैहर में उनके बिना लागे नहीं मनवा हो। खाली इतने संदेश अपने भैया से कह दिया, सुना। बिना हो मराद के दाराद बाट भारी, तब जानाला तारकारी। ए नंदो, खानवा पानी मती लागेला हो, सुना। बिना हो मराद के दाराद बाट भारी, खाल चिकान तब जानाला तरकारी। सुना, रातों दिन उनकर खाली, रातों दिन उनकर खाली देखिला सपनवा हो। कही दन दो सैया जी से लई जाते गवनवा हो। परेशानी बा हो, हमार तकलीफ थोड़ा तो है कम समझ में कहे कि तोहार शादी ना भइल हो। सुना, कविता कोमल जेपी मुन्ना और दुर्गा लाल से
हमरो परेशानी तनी बता दी अखियाल से। अंकित दुर्गलाल से हमरो परेशानी तनी बता दी अखियाल से। सुना भूलिया मत हो। ओ नहीं में बसल बाटे, ओ नहीं में बसल बाटे हमारो परानवा हो। कही दनन दो सैया जिसे लई जाते गवनवा हो। कही दनन दो